सिक्किम कर नामची जिला कर समरदंग टनल हादसा कर आज दूसरा दिन हके, जहां बचाव कार्य लगातार जारी है। आधिकारिक जानकारी अनुसार ये निर्माणाधीन सुरंग कर भीतरे मीथेन गैस पाइप ब्लास्ट होवे से भूस्खलन कर कारण सुरंग कर भीतरे लगभग 27 जन अधिकारी और मजदूर मन भीतरे ही फंस गए। विस्फोट के कारण टनल कर अंदर भारी मात्रा में जहरीला गैस फैल गलक, जेकर से कई जान भी चल गलक, जेकर में इंजीनियर, एनएचपीसी कर अधिकारी और कुछ मजदूर मन भी रहलें। घटना से मृत होवल मजदूर मन डुअर्स कर कई क्षेत्र से रहलें, जैसन कि मेटली, नागराकाटा और अन्य अन्य क्षेत्र कर रहलें। हालांकि आज दूसरा दिन तक बचाव कार्य जारी है। आगे कर जानकारी पावे कर लागिन प्राइम सादरी के फॉलो करके जुड़ल रहा प्राइम सादरी के साथ।